वन में बैठल बाड़ी उधो बाबा जाके पूछलन कि कह रे राधिका तोरा अगर है दिल में दर्द बा तो यूपी बिहार में छान मार दे कोना मेडिकल पर तोरा दिल के दर्द के दवाई मिली। कह 10 मिनट लगी 20 मिनट लगी मंगा दे। सही बाकी राधिका उधो बाबा के जवाब दिली कि उधो बाबा जे हमारा दिल में दर्द दिहले बा वो करे से ठीक होई। हमारा दिल के दर्द के दवाई कोनो मेडिकल पर ना मिली ना। अब ओरिजिनल रूप में रूरा सब गोलू राजा के सुनी अगर सुने आइल बनी तो बेदर्दा पहले चाहब कि हम फिरोज भी आई तनी ये गीत के सजा दी रौरा सब पैसा मत दे लेकिन साज के सुनी। साज भरत शर्मा जी जितना दुगोला के ब्यास हुई है उनमें कुछ कलाकार में साज के इस्तेमाल भइल बा। राजन भैया के धन्यवाद के साज के रौरा बोलाओ तनी तो हमार मन खुश हलहु में हमार बड़ भाई ये साज के सुनी अगर सुने आइल बनी तो हमारे के देखे मत आई सब है सुनी सजा के तनी 2 मिनट में कम समय। जय हो बेदर्दा दर्द दे लेबा उहे नु दी दवाई हो। ये उधो बाबा ये उधो बाबा लोग ठीक करी ना उहे ठीक करी। सही बेदर्दा अरे दर्द दे लेबा उहे नु दी दवाई हो। बेदर्दा ए मुस्कान हई बेदर्दा ना हई बेदर्दा ना कौन बेदर्दा के कहत दिया बेदर्दा कन्हैया जी के बेदर्दा दर्द दे लेबा उहे नु दी दवाई। पड़ल जब प्रेम में बाधा हमारा गुड्डू बाबू विधायक प्रतिनिधि बानी रामललही के गुड्डू बाबू के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद रौरा के धन्यवाद बा। पड़ल जब प्रेम में बाधा उधो जी से कहे राधा क्या कहे हमारा सब बतियाली है तो खुश हो जाए ना उनखन तो उनका बिना गोपाल भैया आज गाड़ी में पूछनी है प्रेम के बारे में लोग
प्रेम के मतलब ही है हो राधिका कहले बड़ी का कि तन के हे तन के अनुभइल दुश्मन महुरवे बा मिठाई और एगो बात कतनो सुंदर चेहरा लोग जाई एकर मतलब का हो कितने औरी मन में मोहन जी दोसर कैसे समाई हो हमारा गुड्डू बाबू विधायक प्रतिनिधि जी फरमाइश कोइले बनी ही मैं पूरा कर दिया मेहरारुओं के बारे में कहल जाइयो पति के मरम अरे पति के मरम सती जनी है पति के मरम तो सती नु जनी है पति के मरम सती जनी है सत भतरी में हरिया अरे का जानी पिंटू भैया की ओर से 500 रुपए का आशीर्वाद मिलल पति के मरम सती जनी है सत भतरी में हरिया अरे का जानी मरदा के मरम मरदा के मरम अरे मरदा जनी है मरदा के मरम मरदा जनी है अरे कौन मऊगा ही जाड़ा अरे का गोल्डी जी ई गाना के लाइन हो बाबू अपना पर मत ली हो बेदर्द तू है अपना पर मत ली हो जीवन में हमार लड़ाई हो जाला होने के बुझाला ऐसे ना तारे के ना कहने गीत के लाइन हो उधो बाबा कहले कि अरे पगली तोरा गोपाल कृष्ण कौन हैया ना मिले है तो का करबे जो दोसर दुआर धोले लोग के कमी बाई घरी हां धोती कुर्ता वाला पसंद नहीं खे हाफ पैंट वाला कोले जींस पैंट वाला कोले लेकिन राधिका कहले कि सोनी विरह औरी प्रेम के गठरी विरह औरी प्रेम के गठरी जीवन भर ढोई ठठरी प्रेम के गठरी जीवन भर ढोई ठठरी यदि ना मिली है तो कोई बात ना गईत्री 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 बिन मरब ठिठुरी नहीं ओढ़ब रजाई हो हमारा गम नहीं खे जीवन भर दुख हम सह केहू से कुछ ना कह जोगिनिया जोगिनिया
हेनु दी दवाई हो